म्हारे तो कुछ नहीं बच्या था, पंखे ना या एसी ना, कुछ नहीं। टांकी की मोटर भी न्यू दूर जाके पड़ी, कुछ भी नहीं रह्या था। रात नै न्यू बाळक न्यू रोवैं थे। जमा कमाल की बात है, इस गांव के अंदर जो बंद मोटर पड़ी थी, आसमानी बिजली के चलते वो अपने आप चालण लगी। नीचे थे वो, बल्कि अंदर थे, मखा भई के इसमें बरसात में मोटर कैसे चला दी? उन्होंने बुलाया, पता मिला भाई साहब, मन्नै चलाई कोन्या, अपने आप चल रही है। सारे इलेक्ट्रॉनिक डिवाइसेस सारे डिस्ट्रॉय हो जाए, नुकसान हो जाए और ऐसा हो जाएगा जैसे बम पड़ता है ना, बम ब्लास्ट होकर मिसाइल गिर गई। म्हारा है ना, सब कुछ, कुछ नहीं रहा था, एक फ्रिज बची। अच्छा। हाँ, अर या सली टूट गई, इसमें तरी, इसमें तीन चार इन्वर्टर, बैटरी, सब कुछ बोल के चुर लिए। अच्छा, सारे खराब हो गए? सारे यार, म्हारे तो कुछ नहीं बच्या था, पंखे ना या एसी ना, कुछ नहीं। टांकी की मोटर भी न्यू दूर जाके पड़ी थी। अच्छा। हाँ। इतना नुकसान होया? हाँ, पर क्या पड़ी जब। यानी कि पाछली साल जी बिजली पड़ी। ते कुछ भी, कई बार जा लिया वो देवर। हाँ, न्यू बोले, मैं तो कई बार ला ली, कोई सुणाई नहीं करते म्हारी। तो भाई, तम देख सको किस तरह से इस गांव में आसमानी बिजली का कहर जो है, वो जबरदस्त तरीके से बरपण लग रहा है, जिसमें कि माता जी बताण लग रही है, भाई, घर का जो मोटर है चाकी की, वा खराब होगी, इन्वर्टर है, एसी है। ये तो सही न बूझ लियो तुम। कुछ भी नहीं रहा था। रात नै न्यू बाळक न्यू रोवैं थे, सारे तार टूट के पड़े थे। अच्छा। हाँ, ले, बल्ब फेंक बाळ ले। सारी न्यू गावड़ी भी आंजा बची थी। यानी कि घर का जितना भी सामान था बिजली का, सारा का सारा खराब हो गया। कति सारा। छोरा खेत में हांड कै था मेरा बेटा, भीतर गेट में बड़न लग गया ना, यो जो खंभे पे तार नहीं फिटिंग में लावैं हैं, वो भी टूट के पड़ा था, भाज कै भीतर पड़्या, बगड़ में पड़्या था जाके। अच्छा। ये बंद मोटर भी अपने आप चल गई थी। हाँ। तो भाई देख लो, जमा कमाल की बात है, इस गांव के अंदर जो बंद मोटर पड़ी थी, आसमानी बिजली के चलते वो अपने आप चालण लगी। हाँ। नीचे थे वो, बल्कि अंदर थे, मखा भई के इसमें बरसात में मोटर कैसे चला दी? उन्होंने बुलाया, पता मिला भाई साहब, मन्नै चलाई कोन्या, अपने आप चल रही है। उस टाइम के बाद वो अपने आप डैमेज होगी। अच्छा। तड़के चलाई जब ले जब पाई। अच्छा। मेरा देवर है यो। ये जो कमरा है ना, हाँ। ये मतलब क्रैक तो सारा ही हो गया था। और बाकी आधे हिस्से में जो है ना, ये मतलब कि वो सिल्ली जो टुकड़ी थी, पत्थर की उड़ गई थी और कोई टुकड़ी उसमें तो वो कड़ी वगैरह थी। अच्छा, वो भी, हाँ, वो भी डैमेज, हाँ, वो भी टूट गई। तो दोबारा ये दिखे, रिपेयर होया थोड़ी। कैमरामैन फोकस करो। हाँ। आड़े पड़न लगी थी। अच्छा। आड़े ही पड़ी थी। शुरुआत आड़े तै हुई थी। हाँ, फिर उन्होंने ऊपरले मकान में बड़ी दी। यो एक है यो मकान म्हारा। अच्छा। छत पाट गई सारी, आड़े शुरू हुई बिजली। अच्छा। दो तीन बार फिर आड़े हो ली। तो थारे के गोत गात के हैं भाई थारे? तोमर है। तो यो गोत गात कद नहीं ओड़का करदी बिजली? ना, ना, ऐसे उस तरह कोई ना। अच्छा। हाँ। लो देखो, हम इसलिए पूछ रहे हैं भाई, क्योंकि रहस्यमयी मामला है। गांव का नाम? गोरड़। गोरड़ गांव है, डिस्ट्रिक्ट सोनीपत और खरखौदा हल्का का गोरड़ गांव, हाँ जी। जिसमें कि चमत्कार तै कम नहीं है ये मामला। कैमरामैन ती को चक्र घुमा दे भाई, इस गांव में बेरा नी के अचंभा है। मकान है पूरी तरह है ना। अच्छा। मतलब कि बिखर गया था, पूरा पूरा खत्म हो गया था। क्या चीज़ है? मकान था बाहर है, गांव से बाहर लास्ट मकान है, वो पूरी तरह डैमेज हो गया था। और एक उधर मकान है, उसका जो इस तरह एक कमरा है ना, ऐसे छत पर कमरा था, उसकी पूरी पूरी छत सारी उड़ गई थी। वो कई साल पहले की बात है वो। यानी कि भाई वो सीआईडी नाटक आकर था, बोले दया कुछ तो गड़बड़ है। यानी कि इस गांव के अंदर लगातार जिस घर की छत के ऊपर हम खड़े हाँ, इस छत के ऊपर यानी इस घर के ऊपर लगातार तीन बार बिजली गिरना और पूरे गांव में कदे किते, कदे किते, मतलब जो है लगातार जो है जब भी मौसम खराब हो तो थारा दिल की धड़कन बढ़ जाए। बिल्कुल, बिल्कुल, बार बार रिपीट हो, फिर कई बार हो लिया इस तरह हादसे। हैं भाई? इस 100 मीटर के एरिया में है ना, 10 बार बिजली पड़ ली। हाँ जी सज्जन जी। हाँ जी, ये कई घटना हो ली जी जो बिजली की, कई बार किते किकर में, किते मतलब मकान पे, अच्छा। मतलब कई बार पड़ ली। 2-3 साल बाद पहले आड़ा पड़ी थी, पिछले आड़ा, अच्छा। पीछे ने, इसते पाछले साल आड़ा तो पड़ी थी। लेकिन जिस तरह यो सोना महंगा होने लग रहा है, घणा सोना दाबे बैठे हो और बिजली ओड़का कर दी हो, भी सोना ठो ल्यूं। कड़े सोना, कड़े सोना, आड़ा कित पाओगे? कितना ले रहे हो? इतना सोना होता है, कड़े मकान उठानी बात है, पहाड़ी का कितना, कितना बना ले। कान में बता दो, कान में। जिन लोगों में बिजली का इतना सोना ले रहे ना, हम कितना और कितना पहाड़ी का बना ले। कितना ले रहे हो, न्यू कान में बता इतना भी कोनी जी, सोना होता फिर रोला क्या का? कुछ तो पाओगे गड़बड़। जी, ये तो ना, न्यू मान लो, जो से मौसम खराब हो ना, ये सारे भीतरले कमरे में बड़ जाए, जिन्हों कहा देसी भाषा में ऊपर में बड़ गए, ये ऊपर में बड़ जाए, ऊपर में बड़ जाए। ये ऊपर में बड़ जाए। हाँ। चार पांच तो ये कुंवारे हैं, ये पेंशन ये नंबर ला, नौकरी ये करन लाग रे। अच्छा। इस सज्जन का तो चार तो कुंवारे हैं भाई। अच्छा। हाँ। एक तो वो रहा, वो रहा, एक दौर की रन जा रहा होगा, ये बता तने, तूने टूम कितनी बटोली कर रखी है तने? मन्ने तो भाई इसकी माँ ने बूझ ले, मैं तो पड़ोसन हूँ। ना, ना यार, बिजली थारा घरां पड़ी थी, शुरुआत आड़े तै हुई थी। ए बेटा, टूक खाण नै भी नहीं थे। छोड़े, छोड़ जा ना, थारा ताऊ छोड़। उनके ऊपर पड़ जा। टुम्मा के ऊपर पड़ जा। और लग जा। मेरा ताऊ छोड़े, छोड़ जा, छोड़ के मेरा तमन तांग्या पाले अपने बाल। अच्छा। आत्मा ये का जड़ी। मेरे धोरै के टूम पाऊंगी, गालियां। बेरा नहीं भैया, बिजली आवे तो किमे न किमे तो टोण आंदी होगी। हैं? या बिजली आवे, कुछ तो टोण आवे है। ना, मैं तो बात करने बैठ जाऊं। टुम्मा धोरै। टुम्मा धोरै क्यों पकड़ मैं? अच्छा। मुझे मारूं धड़कन। चलो भाई, हंसी मजाक अलग बात है, लेकिन सरकार और प्रशासन से म्हारी अपील है, अक भाई इस गांव के ऊपर रिसर्च भी करी जावे, अक भाई कारण के है और जो नुकसान हो रहा है, यानी कि मोटर जल गई, एसी जल गया, पंखे जल गए, बल्ब फ्यूज हो गए, मतलब और भी कई सारा जो नुकसान है, इलेक्ट्रिक जो डिवाइस हैं, जितनी भी महंगी महंगी डिवाइस हैं। हाँ जी, महंगी महंगी डिवाइस, सारे इलेक्ट्रॉनिक डिवाइसेस सारे डिस्ट्रॉय हो जाए, नुकसान हो जाए है। और ऐसा हो जाए कि जैसे बम पड़ता है ना, बम ब्लास्ट होकर मिसाइल गिर गई हाइपरसोनिक, इस तरह की साउंड आवा है। खूब हमने भी जी गूगल भी कर लिया और भी अफसरां तै पूछ लिए, हम भी दिल्ली नौकरी कर रहे हैं, पता ही नहीं चला कारण क्या है। आप पता लगा सको जी। सब कुछ सुन्ना हो जाए। अच्छा। हाँ, कान बहरे हो जाए एक बार जब वो शोर हो, नहीं तो इतना धमाका जो जोर का हो है। अच्छा, बिजली गिरण की जो टाइमिंग है, वही टाइमिंग है या बदलमा है? टाइमिंग का कोई वो नहीं है कि आगे पीछे कभी किसी टाइम, कभी दिन में भी हुई है, रात में भी। दिन में पड़ जाए, कदे रात में पड़ जाए। शाम में ही पड़ी है, ज्यादातर शाम का ये लगातार है। अब थोड़े बढ़ने लगी घटना, पहले ज्यादा साल में एक बार पड़े थी, महीने में, डेढ़ महीने में, 10 दिन में भी होने लगी। चलो भाई। हाँ जी। यानी कि यह जो धरती है वो रहस्यों से भरी हुई है। बरमुंडा ट्रायंगल की अगर मैं बात करूं तो आज तक उस वैज्ञानिक जो है उसका हिसाब किताब, उसका गणित नहीं ला पाए, जिसकी अगर मैं बात करूं तो लगभग 13 लाख हेक्टेयर का इलाका है, समुद्री इलाका, जिसमें जो भी जावे है या उसके ऊपर को कोई जहाज जावे है या समुद्री जहाज जावे है उस रास्ते पर को, तो वो गायब हो जाए है, यानी कि उसने जो है समुद्र अपने अंदर निगल ले है। तो ठीक इसी तरह का रहस्य गोरड़ गांव के अंदर है। इस रहस्य की गुत्थी को कैसे सुलझाया जावे, जो भी अपने देश के वैज्ञानिक हैं, उन तक भी मेरी अपील है कि इस रहस्य पर से पर्दा उठाया जावे। कारण के है अक भाई इसे गांव में, इसे घर के ऊपर बार बार बिजली क्यों पड़े है? कर दो वीडियो ने शेयर। मैं हूं थारा देसी पत्रकार धर्मू।